ए पगला हा लइका खोवा ल मांग मांग के खावत हे। ये दे, दे ना हमू ला। मैं कुछ नहीं करे हूँ। मैं कुछ नहीं जानूँ। दे कहात हँव, बिस्कुट दे ना। दे ना। नानचुन दे दो। भगा दूँ हमर पारा ले, दे बिस्कुट। दे दो ना। वाह। भिखारी असन ते दिखत हस, भीख असन मोला देवत हस। बड़े वाला दे। तिही ह भर डर। गाँव वाले मन बता दे। ये लबारी मारत हवे। ये लड़की लबारी मारत हवे। सच्ची बता तो मैं, सच्ची बता। अरे बताना तो पूरा। बिंदास बहुरानी जी। और शादी होए से पहले ही बिंदास बहुरानी बन चुके हो। ए हा हमर घर के कचरा हरे, तेला फेंके बर जात हवन। लेकिन एक सेकंड। अब ना, ऐसे ओरिजिनल। नाक वो आगे। ये मर गे साले। मर गे हा? हाँ, मर गे। राम राम। अब मैं यमराज हरों, धर के लेगों तो ओकर अर्थी देख, ओती देख, अर्थी देख। डोंगरगांव जाबो। डोंगरगांव नहीं जाना हे, रागी तो कैसे भुलाथस का? पहले साल हे, गांव जाबो रागी। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ संगवारी हो आप मन के कोमल दास अउ आप मन देखत हो हमर ब्लॉग वीडियो। संगवारी हो, हमन आ गे हन एक गाना के शूट करे बर। अभी हमर लोकेशन हावे साले घुघुआ। अब ये गीत ला गाए हुए हिमानी वासनिक जी, कविता वासनिक जी के सुपुत्री। और हमर साथ में यहाँ अच्छा अच्छा प्रोडक्शन के संगवारी मन हा, जैसे कि बिंदास बहुरानी है, राधी प्रोडक्शन के कुंदन जी है, हमर मेकअप आर्टिस्ट हवे हमर सालू बहनी, जे हा कैमरा पकड़े हुए अभी फिलहाल, और पीके प्रोडक्शन के निर्देशक में बनत हे हमर बहुत ही शानदार एक कायाखंडी गीत है, जेमे महू ला लेड़गा कोंदा के रोल मिले हे संगवारी हो। और बाद में अउ बहुत कम का का रोल करहूँ, आप मन ह देखहू वीडियो पूरा। जब ये वीडियो आप मन देखहू, तब वो शायद वो हमर गाना रिलीज हो जाए रही, तो आप मन कमेंट करके बताओ कैसे रिलीज तेला। वो अभी फिलहाल आज की वीडियो में आप मन हमर पूरा ये शूटिंग के दौरान जो भी क्रियाकलाप चलत हे, तेन मन ला आप मन ला दिखाने वाला हन। वीडियो ला अभी लाइक कर दो संगवारी, इतना मजा आने वाला है, इतना आनंद आने वाला है वीडियो में कि पूछो मत। तो वीडियो ला अभी लाइक कर लो रहा और चलो देखथन हमर वीडियो ला। लइका चोरा। और बिलवा है यार। ते कोन गाँव के हरस? हाँ? ते कोन गाँव के हरस? मैं नहीं। गाँव के हरंव वो करके। त कोन गाँव के हरस? ओकर का गाँव हरे ओकर? मैं का जानों तोर गाँव ला? ओकर हावे बोरिंग हे। सही सही बता, ते लइका चोर हरस नहीं? हाँ। ये लइका चोर हरे, हाँ, मैं जानत हूँ, ये देख। देखो संगवारी हो। जेकर भी गांव में ये दिखी, एला मार पीट के भगा दो, ये लइका चोर हरे। त संगवारी हो, हमर शूटिंग के सिलसिला हो गे शुरू, अउ अभी हमन करथन पूजा पाठ, कैमरा जी के और प्रकृति देवता के। अउ हमर एक्ट्रेस हावे ये दे बिंदास बहुरानी जी, जो बहुत ही बढ़िया बढ़िया गीत में अब अपन अभिनय करथे। आमा मोर वाले गाना आप सुने ही हो। हमर डायरेक्टर हे प्रकाश पटेल जी, अउ हमर पूरा टीम हे कुंदन साहू, दादी प्रोडक्शन वाले भाई। तो आज के जो गाना हे वो कायाखंड गीत हे संगवारी हो। कायाखंड गीत मतलब जो शरीर से विरक्त, मोह माया से दूर वाले, एक दिन सब ला मिट्टी में मिल जाना हे, गाना के मुख्य उद्देश्य हे। तो फिर काबर घमंड करना, सबके अमीर हो चाहे बड़े हो चाहे गरीब हो, सबके एक ही हाल हवे। तो ये हरे हमर गाना के उद्देश्य। जय जोहार संगवारी हो, हमन आज नवा शूटिंग में आए हन। आए। हमर हीरो कुंदन भाई, दादी प्रोडक्शन। जोहार छत्तीसगढ़, मया दुलार अच्छा से बनाहू संगवारी हो। अभी गाना का नाम है? गाना का नाम है? कायाखंडी गाना हरे। छत्तीसगढ़ी गाना। चलो, हरीश। नहीं जानथे ना, जानथे, कइसे नहीं जानी। हमर मेकअप आर्टिस्ट हे सालू, अउ हमर मुख्य मोर दांत में लिपस्टिक लगा दे हे। मैं नहीं लगाऊँ दीदी के लिपस्टिक, अपने लगा। हमर डायरेक्टर महोदय, पीके प्रोडक्शन। तो हमन ह पहुंच गए हन हमर आज के लोकेशन में, और लोकेशन हरे हमर आज के साल्हे घुघुवा, और साल्हे घुघुवा में हमर लोकेशन। दबा के लाइक, कमेंट, शेयर। संगवारी हो, ये जगह हमर आज के शूटिंग के पहला क्लिप के शूट लग गए संगवारी हो। ये जगह के सीन कुछ इस प्रकार से हवय, मतलब ये ह सबसे पहली सीन आय, जेमा हीरो ह अपन हीरोइन के इंतजार करत हे बाजार जाए बर, अउ उही कर बगल म ओकर लइका ह एक झन लेड़गा कोंदा ला बिस्कुट खवात रथे, तेला ओकर ददा ह मना करथे कि नहीं बेटा, ते लेड़गा कोंदा के संगत में मत रहे कर, फिर तहूँ ह लेड़गा कोंदा हो जाबे कहिके। अउ ओकर बाई ह ओला मना करथे, अइसन मत करे कर जी, मोर लइका ह बने काम करत हे, अइसे कहिके। तो कुछ इस प्रकार से करके सीन रहिस। ए पगला हा लइका खउवा ल मांग मांग के खावत हे। ये दे, दे ना हमू ला, दे ना, दे कहा था, बिस्कुट दे ना, दे ना। भगा दूं हमर पारा ले, दे बिस्कुट। वाह, भिखारी असन ते दिखत हव, भीख असन मोला देवत हस। बड़े वाला दे। तिही ह भर डर। हाँ, वो तुरंत धर के लेगे हवन और तुरंत अब बैगा कर फुकवा हन, तब वो टुरी ठीक होइस। वो टुरी हा मेकअप आर्टिस्ट उठा दिस अल्लाह, भारती वर्मा, भारती वर्मा पूरा गोड़ ऊपर, बचाओ मेरे को, कहा है। प्रोड्यूसर खत्म हो गया। ये सच्ची घटना पे आधारित है। ये सच्ची घटना पे आधारित, तो आप मन देखे बर बुलाओ। गाँव वाले मन बता दे। ये लबारी मारा था भैया। ये लड़की लबारी मारा था भैया। सच्ची बता तो मैं, सच्ची बता। अरे बताना तो पूरा। आप मन सुकवा फिल्म देखे बर गे हो ना? सुकवा पिक्चर के मैं अतना घटना जाना था, वो पानी एकदम जल्दी जल्दी खत्म होय। हाँ, टैंकर में। और वो भी लाइट अपने आप हाँ, वो वाला जाना था वो। बंद हो जाए। तो वो भाई तो ठंड में होथे ना दादा, वो हा। तुमन गलत अर्थ निकालथो। तो तुमन गलत, तुमन खुद डरपोकनी है, वो दूसरा डरवात हो। ला मैं अभी भूत से लड़ूं, माँ कसम। पहली बाई से लड़ ले ले। पहली ते ना मर गया तो पहली जिंदा हो। नहीं तो का, कौन है, कौन बोला था? मोर आत्मा बोला थे। हाँ, ये दे करिया करिया। यमराज के चलो, चलो, चलो यार, हंसी मजाक अब्बड़ हो गए। और अच्छा। नहीं, मैं पीके ला ये बोला था ना, वो, ए पीके, ते अभी तक ना वो चूड़ी पहनाए वाला जो सीन है नहीं, हाँ, ओकर बाद ना मैं वो जो खत्म होथे नहीं, अब ओकर ये का बनाथे, खटोला, ओला मैं तैयार करवात हूँ, ठीक है? वो लड़का जो पटका धरे ना, वही मरही अभी। वो पटका ह मोर ए। वो मरही तब तोर होही, अभी मरही वो। बने मेकअप कर तो चल, अभी मरने वाला है। अच्छा, मुर्दा टाइप के बनाए कर मेकअप ला। मन में काजल लगा देता। संगवारी हो, अभी मैं मरे बर जाहूँ हूँ। मैं सब मेकअप करत है मोर। आप मन ला भी मोर काठी के निमंत्रण है। अउ आहू त पीताम्बरी धर के आहू ना, लंबा लंबा निपोर, गरीब मन असन मत आहू। 20-20 रुपये पैसा। हाँ, 20-20 रुपये पैसा कम से कम। 50 रुपया। हैं? 50 रुपया। 50 रुपया। महंगाई जमाना है। त? अउ कोटा के चावल ला खवाबो हमन। ताकि मोर बाई ला थोड़ा से हेल्प मिल सके। देखा था, डौकी हो मरे हो तब वो नहीं रोवत, हंसत बैठे अभी वहाँ। यहाँ तो रोज के रील में बदलत हे सब झन। हाँ। आज ते हस, काली ओ कोई रहिस हे, कालीचे में मोर शादी वाला गाना रिलीज होय, दूसरा सन बिहाव हो या दूसरा चूड़ी उतारा। अब बोल। अब बोल। अब बोल। तोला पता है, महाराज मन है ना, महाराज मन जब शादी होथे, मोला नहीं पता है। महाराज हो, तो एक चीज गौर करबे, महाराज मन ना जैसे कुछ चीज ला भुला जाथे ना, अगर शॉर्टकट निपटाना रहथे, शादी वादी कुछ भी चीज ला, तो मंत्र पढ़न, ओम मंगलम भगवान में ऐसे कही, तब तुरंत पलटी पन्ना, पन्ना पलटी, खत्म होई गए शादी। एक घांव खांसत के दिन। अब एक कुछ देखथन, हमर कैमरामैन मन ह का करत हे, का तैयारी चलत हे ए तरफ? ये दे बस शूटिंग के तैयारी चलत हे। सुन ना, गिम्बल के बैग ला भुला गे बाबू, और दूसरा है लगा के रखे रहते हो, वो है बेस प्लेट ला, वो 85 पे डायरेक्ट। ओला डायरेक्ट में फंसा देते हो। एमे एला। अउ मैं ह संगवारी हो लेड़गा कोंदा बने हों यार, ढंग के रोल तो मिलबे नहीं करे हमर चेहरा के हिसाब से। नहीं है संगवारी हो, कोमल भी ज्यादा स्मार्ट लगत हमर मन ले। ये है। रोल है। संगवारी हो, हमन ह एकदम, एकदम हावे हन एकदम से। वो ले लगा यार, गाड़ी खाबे। चल पीके फटाक से करवा। फटाक से कुछ नहीं भैया, बता रहा हूँ मैं। चलो रेडी? हो गया, चलो रेडी कर लेते हैं। बस, अउ सब झन ना उही ल देखत रहो, जो खतम हो गए है नहीं, उही ल देखत रहो। हरीश फेर खाली प्लीज नहीं लगा थे। चल महू आ गया। अउ लइका मन घलो बुला लेव ना, स्कूल लइका मन ला। अरे आ जाओ ना रे बेटा हो, सब झन आ जाओ ना रे। हाँ? आ जाओ, अभी जादू अभी देखबो अउ बेंदरी बनाबो। एकदम गौर से देखत रहा। अभी खटिया में नचवाबो। एड़ा ना जाओ बेटा, एड़ा नहीं से गोल। ऐसे जादू वाला देखे ल जाथन नहीं, गोल भांवर खड़े रहथन। कोई मुटका नहीं बांधना है, अउ चप्पल उल्टा नहीं पहनना है। हाँ, कोई लिट्टी नहीं बांधना है, मुटका नहीं बांधना है। अब ना, हेलो कोमल भैया। दीदी, मैडम, आप ना कोमल के मुंह देखत रहो, चेहरा या डॉक्टर के चेहरा देखत रहो, सब ढंग के मुंह लगे, कैसे का, मतलब, अकबका गए थे, मतलब, पूरा। आप अंदर रहोगे ना, एक कन साड़ी बाहर नहीं आओगे। अच्छा। चलो। रेडी? कैमरामैन रेडी? चलो, डायरेक्टर साहब। रेडी? चलो, आर्टिस्ट रेडी? आओ दादी। चलो, रोलिंग, रोलिंग, एक्शन। नहीं, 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 कुछ नहीं। बढ़िया था भैया, हमारे तरफ बस मत देखना। जल्दीबाजी हो गई थोड़ा। आंसू निकाले बर कई प्रकार के उदिम करत हन, लेकिन आंसू बहिरे निकलबे नहीं करत हे। डौका मर गया तो हमारा ये रोवाए बर एपी बाम डालत। मिर्चर लगाओ। देख नहीं यार, कहीं नहीं कर सकते, मिर्चर लगा ही दबा। आमा टोर के ला दे हूँ। कई प्रकार के प्याज लाड़ रही है, एपी बाम लाड़ रही है। हाँ? अरे, विक्स वेपर वाला अपन हाथ से लगाए बर बोल ना, काजल जैसे हल्का से। पानी डाल दे भाई, हाथ में बुला। अरे भाई, चलो, लेट नहीं यार, आज तुरंत डालो। प्याज भी आ गई, चलो। और प्याज कटवा, आँखी नहीं खुला थे। खोल के रखो। आथे। खोल, आँखी खोले कोशिश कर। हाँ। काटे बर चक्कू लाड़ रही। का हो गए? हरकत। हाँ भाई। दिखाओ। इमन ह जिंदा आदमी मारे के तैयारी करत हे संगवारी हो। अउ सहीच में ये घर वाले के सगा यदि कहूँ आज ही धोखा से ना, अउ ये दृश्य देखी ते मर गए। तुरंत चक्कर आ जी यार वाला, कौन का हो गए कहिके। बेहोश हो जाई। और पूरा सेट भी अभी गए थे। हाँ, गुलाल रंग सब चीज है। और रोज तो वो आज निकाल दे बस। अब बाहर बाहर से गाड़ी घलोक आहे। अब भीड़ उड़ घलोक दिखा है। भीड़ घलोक दिखा, मरीज के समझ ले। हमें ठसन से बैठे आदमी मर गई। हंसा थे। किस दिन सट्ठी मारत ऐसे। लल्ला रे। जल्द मत करना, अगर मम्मी के खोजे तो एक क्लोजअप ले एकदम। एक कन दे दे, लाइट जल कहना चाहता है। एक कन देंगे मत करो ना, लाइट जल कर दे दो। ले अब चुप कराओ अब। रोवाए बर तो रोवा हो। बच्चा को हो गए पीके? हो गया ना? अरे लइका के काम हो गया का? ओए, लइका के काम हो गया। आ जा बेटा, आ जा। बनाओ एक ठन। आ जाथे तोला बनाए बर? हाँ, मोला आथे, एक ठन ईंटा बनाए। एक ठन बस बना के दिखाहूँ। ऐसे? देख लो संगवारी, मैं एक ठन ईंटा बना के दिखाहूँ तुमन ला। एक ठन बना दूँ कहात हूँ। बनाए बर महू ला आथे, महू बनाहूँ, लेकिन सपना में। मैं हकीकत में बनाहूँ। मैं सांचा में। ये ईंटा कोई कम है? ओवरलोड ईंटा, ईंटा। ईंटा है कि बीटा है? अलग से इसने कट कट काटना है ना। कंटिन्यू रही का बता? हाँ, कंटिन्यू, कंटिन्यू। तो संगवारी। बने बने रखे कर जी। हाँ? तो कपड़ा मोला बने बने रखे कर। अरे यार, वो गठरी में ना। तो हमर ये लोकेशन है रे। बने कपड़ा भैया छोड़ देथे अउ कैसे वाला कपड़ा पहन लेथे। हाँ। ई हरे का कला का कोमल भैया के। अब मोर अड्डा ये हरे, जिहाँ मैं रहिथों। यमराज कहाँ रथे? राख में। ये कहाँ रथस भैया? दिखा दे, पब्लिक ला दिखा दे, कहाँ रथस। ये दे। ईंटा पकथे उहाँ। ये भट्ठा से निकले इसका तेल। अंदर। भट्ठा। हमर प्रोडक्शन कैमरामैन है हरीश पटेल। रोलिंग। एक्शन। डायरेक्टर भाई। प्रकाश भाई पटेल जी। और कैरेक्टर हीरो हीरोइन है बिंदास बहुरानी है और हमर कुंदन भाई जी है जो ईंटा डोहारत हे अभी फिलहाल। ये तेरे चक्कर आत हे कथन। लग रहा है भैया उठा के? हाँ, उठा के लेगना है पूरा में पूरा, दौड़ा, दौड़ा। ये ददा रे, लद लद ले कर भी दाई। बस, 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 बस। लद्दी में पटक दे। अब आगे हमर बिहाव के पारी, अउ बिहाव में दुल्हन बने हे बिंदास बहुरानी जी, और शादी से पहले ही बिंदास बहुरानी बन चुके हे वो। चल हरीश, चल आजा। तो ये कितना नंबर के शादी हरे आपके? ये हल्दी लगा दे। तीसरा नंबर। अच्छा, तीसरा नंबर के। अच्छा, तो तीसरा नंबर के शादी होत हे। अब ये मड़वा गड़ चक्के, ये मन एकर लोकड़हीन हरे संगवारी हो, आप देख सकत हो। लोकड़हीन मन घलो बहुत लेकिन अच्छा, अच्छा लगत हे ना? हाँ, अच्छा लगत हे लोकड़हीन मन ह। अब ये दुल्हन के भाभी बने हे। अब ये मन सब सगा सोदर मन आए, बरतिया अभी पहुँचे नहीं हे। बरतिया गैंग ए तरफ हवे। ए दूल्हा महाराज इधर बैठा हुआ है। अच्छा, हल्दी लग गई गाल में। लग गई? हाँ। और देशमुख जी? बहुत ही दुखद और विहंगम दृश्य हे संगवारी हो। अभी जस्ट शादी के सीन दिखात रहेन और अभी जस्ट ओकर विपरीत सीन, हंसत चेहरा म, अरे, दुख के बदरा छा गे संगवारी हो। और हमर दीदी जी कायाखंडी गीत की तैयारी लिरिक्स के लिए, और हमारे कैमरामैन कैमरा को सेटिंग करते हुए हरीश पटेल जी। और हमारे डायरेक्टर सर जी जो है दिशा निर्देश देते हुए हमारे प्रोडक्शन टीम को। भाई मर गे तेकर आत्मा देखे ला हे। मैं खुद के मरघट्टी में तैयार करे हूँ भाई, माँ कसम। एला हमन तैयार करे हन। हाँ, गोंदा फूल। मेकअप मारना ऊपर से का? मेकअप आर्टिस्ट, उसमें थोड़ा से ब्लैक मेकअप डालो। ब्लैक मेकअप नहीं, लाइट मेकअप डालना उसमें। तुमन ह मरनी मा हो कि छट्ठी मा हो? त मरनी में किसने इसने हाँसथे? छट्ठी में हाँसथे नहीं? मरनी में रोथे नहीं? गरू लगत हे का? गरू लगत हे? कतिक गरू लगत हे का? हाँ? हाँ जी। अरे, करहा गरू हे भाई, पसीना चुचवा दे, हा दे, हा दे। ओहो। जदिक के मरे नहीं, तमाशा कर देगा। का खाक मरे हे, समझ नहीं। राजश्री खाए वाले। हाँ ना। चल, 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 लाइट तो दो भाई। सुन, तो एकदम ना, ओढ़ हन जाता। चलो, लाइट देख यार पहले यार। हाँ, ये है, यहाँ पे तो एकदम गरू हे भाई, बता नहीं सकूँ। ओहो। मैं इतना दूर से देख ना, वो हटे के बाद मिल जाए। चलो भी। तो नहीं लेके यार, तुमन कैसे गलत काम करत हो, समझ नहीं आता। ये हमर कुंदन भाई ह रेंग दे हे। अउ के ठन राजश्री खा डरेस मरे के बाद? तीन। ओला छोड़। हाँ? बताओ, बताओ। अउ सुते सुते ना तीन घाव पाट डरे हे। सही बात है। जोर से मुतू लगत है। मुतू लगत है। हमन, नहीं, नहीं, बस, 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 सही करे ना, हमन कठिन है, होगा। कठिन है यार, मैं समझ गया। रेडी? चलो, उसमें करना, प्ले करना। लाइट ज्यादा है, लाइट ज्यादा है। रात के 11 बजे हमर मन के चलत हे संगवारी भोजन। दादी प्रोडक्शन, पीके प्रोडक्शन, आरंभ प्रोडक्शन, अउ मैं हा केडी प्रोडक्शन, कोमल दास साहू, ये एचपी प्रोडक्शन, एचपी नहीं, हाँ? हाफ पागल प्रोडक्शन। ये बिंदास बस दमांद से नहीं दिखत हे। हाँ? ले, बड़े हाथ लगा। देने का तो देना। शूटिंग के आज दूसरा दिन, अउ ये हमर पूरा टीम तैयार है जाए बर, निकल गए हन। अभी हमन फिलहाल पीके स्टूडियो में रुके हन डोंगरगांव में, और हमन जाने वाला हन साल्हे घुघवा। बिनिया बेरा के राम राम संगवारी हो। राम राम जोहार। तो चलो संगवारी हो, बहुत जल्दी मिलथन शूटिंग में। जाके आ जाऊँ, मरहूँ मैं एकदम लाश बन जाऊँ। नाक में पानी लगाए लगी। अब मोला एकदम लेड़गा कोंदा बनना है। ठीक है भैया, कहाँ? और मैडम जी भी कुछ बोलना चाहत हे लगभग। हाँ, शूटिंग में जावत हन गाने का, अभी भाई बताए हे। हाँ। मर के जिंदा हो हे, अभी फिर मरही। और हमन वहाँ पहाड़ है, वो कोती बोलत हे, साल्हे गाँव में, वहाँ गाना गाबो भाई। हाँ। मच्छर चबे के बारे में बोल ना। नहीं बता सकों मैं, आज रात भर सूते नहीं हैं साले यार, देख ना आँखी पूरा शरीर छेदा छेदा। बड़े बड़े के फोटका हो गई संगवारी हो। आधा रात को उठे हैं, 2:30-3 बज गए रहिस हे, मच्छर मन हमला सुते नहीं दिस हे। आज फिर से वही लोकेशन में हम पहुंच गए हैं, पूजा पाठ संपन्न हो चुके हैं। आज हमर दाऊ जी आहे, मनीष। संगवारी हो, अभी ये हीरो ला मरना है, ओकर बाद हमन सकेला धरना चाहिए, अंत्येष्टि बर। ये देख ना, रुक ना। ये मर गए साले। मर गए हैं? हाँ, मर गए हैं। राम राम। अब मैं यमराज रो धर के लेगा तो ओकर अर्थी देख, ओती देख, अर्थी देख। देखा अर्थी ला। सुना। ये कुंदन ह काय ल खाए हे, काय ल खाए हे, मरत हे, कदे बने जीव ल छोड़त हे ना। आगे पता है संगवारी हो, जिंदगी में सबसे ज्यादा खुशी कब मिलथे पता है? जब प्यार से चार जन के बीच में पादबे त। पैंट ह बोचकत हे, देख रे। एकर पैंट ह बोचकत हे। ये मर गे हे, आगू आगू रेंगत हे। अब्बड़ पाथे एकदम सही में, दलिद्दर हे। अउ अच्छा हाथ ला लेके पाथे मोर हाथ में। राम राम। ये हमर पूरा गैंग हे रे। सत्य है। शेष भैया। हमन ढोंगी। अच्छा, ढोंगी गैंग। ढोंगी गैंग। मुर्दा आगू आगू में रेंगत हे। मैं तो महाढोंगी। पाखंडी बाबा। पाखंडी बाबा। पाखंडी बाबा, बात देखो भाई। बहुत शानदार लोकेशन है यार। एक नंबर क्या? खड़ी में, खड़ी में। तुमन हा दोनों के दोनों जांवर जीवर हरो कि का कथे? आगू, हाँ? आगू पीछू होए हे। आगू पीछू वाले? आगू पीछू वाला। लेकिन एकदम सेम लगत होए दे, एकदम सेम। सब बोलथे। कते के रहिसे, मतलब, वो जिहाँ जत्था के बोल रहे होते मैं? ठीक रहे? आते हैं? कहाँ के जत्था? नहीं गे रहिस। एक दिन भर में जत्था गे रहे नहीं। हाँ, मैं नहीं तो हम के साथ दोनों पास पास में आओ ना, पास पास। ये एकदम देख दे, टू कॉपी। ले हंसो तो। कॉपी नहीं है यार। हंसो ना। ये देख। ते बड़े हंस। देख। चल, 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 बना ले भैया, एक ना। खड़ी कर ना, खड़ी। चल, ते खड़े रहन का। का है तोर कॉन्सेप्ट में, का है तेला बता ना। आही तान मैं बोलूँ। अच्छा, मुंह में बोलना है, हाँ, ठीक है। त मैं बोलूँ, तो तहूँ हा साधु संत मन ला अइसने करबे यार। हाँ यार। हाँ, साधु संत के गेटअप में हवे वो। दूसरा करना है यार। साधु संत बने ना, वइसने बोलबे। साधु संत। साधु संत बने से उसने का तो जूता में खाना है का? मैं हूँ पागल टाइप बन के। सुन ना, मोर फोन कहाँ रखे? हवे ना, रखे। दे ना ता। चल नहीं। यार, मेकअप करात हो कि को हम वीडियो बनावत हे का जी? हाँ, हाँ। तो डार्लिंग वाला मेकअप करना है का? सब में। ये का हरे अभी लगास ते? क्रीम है। अरे, मैं मेकअप लगे अच्छा लगत नहीं? एक नंबर ठंडा लगत हे। ये हरे सालू खजाना। कुछ भेजना यार, मैं भेजते नहीं हूँ। काला? ग्रुप। खजाना हरे, खजाना। लीक हो जी। एक ग्रुप बनाना रहिस ना। लीक हो जी कि रे। अरे नहीं, नहीं का? लीक मोर कर नहीं करबे। मैं हरों, कहाँ हरों मैं? मैं कहाँ हरों तोर? हाँ? यमराज के कारण चित्रगुप्त। ए, चित्रकूट। मैं चित्रकूट संगवारी हो। बोरकूट हरे, बोरकूट। चित्रकूट। का लगावत हे? पाउडर, पाउडर लगावत हन। करिया इंसान ला गोरिया करत हन। सुन ना प्रकाश, वो ते बना ना तो। काला? काला, काला? मतलब लोकेशन फोन में वही बना। नहीं, ये दे मेकअप करत नहीं, एक शॉट होथे, कैमरा फिक्स है। रूप चेंज वाला। जालीदार बा तोहार कुर्ती। एकदम खा खा गाना गा। मोर मोबाइल हर। तेरे मोबाइल बजत हे। काया के पिंजरा ले रे, ये काया के पिंजरा ले रे, ये काया के पिंजरा ले रे, उड़ जाही परेवना, ये काया के पिंजरा ले रे, उड़ जाही परेवना, ये काया के पिंजरा ले रे, जाही परेवना, ये काया के। त संगवारी हो, हमन आ गए हन एकदम से लोनली टाइप के लोकेशन में। कहाँ के पहाड़ी में आ गए हैं? हाँ, जहाँ दूर दूर तक, यहाँ पे बीहड़ इलाका में आए हैं, दूर दूर तक कोई पानी का नामो निशान नहीं है। ये पथरीली रेगिस्तान में, हाँ, हाँ, राजस्थान में, हाँ ना, देख सकते हो, छोटे छोटे झोपड़ी बने हुए हैं, झुग्गी झोपड़ी, और झुग्गी झोपड़ी में दे मटिया पीला, मटिया पीला, मटिया पीला। ये देख ना, झुग्गी झोपड़ी बने हुए हैं। अब हमर मिलन भैया हा डायरेक्शन करत हे, कैसे भैया? हाँ। धुन में मत धुन रहा। एक समझ में मंच में बैठे हैं। पीके वो जो तबला के बाद डंग डंग नहीं बजता, उसको इसमें बजा सकते हैं। हाँ, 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 लेंगे ना। जो बाद में लेंगे, क्या क्या बजता है। बीट का समझ गया हूँ मैं। बट आप ना इधर कैमरा वैमरा नहीं देखना आपको। कैमरे में तो देखना ही नहीं। कैमरा चल नहीं रहा है आपको भी। तोला ना, हाँ, हारमोनियम के लीड ला देखना है। उसको भी नहीं देखना है। वैसे देख। भैया, तो भाई के रुद्राक्ष कहाँ है? का? मोर रुद्राक्ष है। ईमान तो पकड़ से। बहुत ही प्यारा लोकेशन है संगवारी हो, यहाँ पे एकदम बहुत दूर दूर तक से कोई घर द्वार नहीं है। वो दे हमर कुकरी खोली। ये सालू 2, सालू 3। वो सालू 1, सालू 2, सालू 3। और हमर शेष भैया, हमर शेष भैया आप मन जानता संगवारी हो, जेकर पास मन झांकी वाले वीडियो बना रहे हैं, माता सीता का बनाई यही कर रहिस हे। मनीष भैया दिखा देन। और हमर मनीष, मनीष मुरझा गए हैं मनीष भैया, संगवारी हो। और चरण भैया हा तबला ला तक दिन तक दिन करत हे। अबे ठीक से झूमत नहीं है। और यहीं पे आ गए हमर मेकअप आर्टिस्ट जो टचअप कर रहे हैं, सालू शर्मा। सालू। सालू खाया आलू। मैं आज खाई हूँ आलू और फूलगोभी और कढ़ी साग। Let's begin. This is kadhi saag. Dongargaon जाबो। डोंगरगांव नहीं जाना है। हे रागी, त कैसे भुलाथस का? पहले साल हे, गाँव जाबो रागी। एक ठीक शॉट वहाँ बाचे हे रागी। हाँ। पीके कहत रहिस का कि कहत हे? छानी में कैमरा वाले ला चढ़ा के गली में तुमन ला रेंगाना हे। हाँ। वहीं से आज ये गाना के अंत ला करबो रागी। ठीक हे। ओकरेच बर ये दे, अब हमन यहाँ से सामान ला जोर के साले गाँव जाबो रागी। ए रागी ला पूछो का? चलो, चलो, फटाफट जोरो। ए रागी हंसते, रोगी हंसते, हाँ। रोगी। हाँ, तो संगवारी हो, हमर शूटिंग लगभग कंप्लीट हो चुके हे। अब ये पूरा जो वीडियो देखे हो, कौन से चैनल में दिखने वाला हे, हमन दीदी से पूछबो। दीदी जी, जय जोहार। जय जोहार संगवारी हो। ये गाना हे कायाखंडी भजन हे, बहुत सुंदर, हर्ष कुमार बिंदु जी के रचना हे अउ मोर छोटे भाई हेमराज सिन्हा एला संगीत दे हे। तो ये कविता वासनिक, मोर माता जी के नाम के एक ठीक चैनल हे कविता वासनिक, ओमा जाके आप मन सर्च कर सकत हो। अउ बहुत जल्दी 10 दिन के अंदर ये गाना आप मन के बीच में होही। बहुत बढ़िया। कौन गाए हे गाना ला? और ये गाना मैं खुद गाए हूँ, मोर नाम हे हिमानी वासनिक। आप मन जानत हो, छोटा मोटा मोर परिचय हे हिमानी वासनिक के नाम में, तो वो एक कविता वासनिक के बेटी हूँ मैं, और ओकरे चैनल से निकाले हूँ गाना ला। बिल्कुल, बिल्कुल, हमर दर्शक मन पूरा सब झन देखी। और ये हमर डायरेक्टर महोदय जी, डायरेक्टर, क्या क्या परेशानियों का सामना करना पड़ा आपको शूटिंग के दौरान? एकदम अंतिम होइस अभी, अब का बताऊँ संगवारी हो, थकासी लग गई। फिर भी अभी एक शॉट बचे हे, अउ का बोलूं? हमर प्रोडक्शन मैनेजर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, आपको किन किन समस्याओं का सामना करना पड़ा? नहीं, समस्या कोई भी किसी प्रकार का, कोई प्रकार का नहीं था यहाँ पे। हाँ। क्या है, लेकिन गर्मी का मौसम है, हाँ। तो मेरे कलाकार इतना पानी पिए हैं कि मैं एक बोले रहे, वो जो पानी का वो लेके आया केन लाया था। केन लाया था, वो खत्म कर दिए। तो अभी मैं क्या किया, उसी केन जो खाली बॉटल थे ना, उसको सारे तालाब का पानी ला के लाया हूँ, उसको भी पी लिए हैं। तो तरिया के पानी पिए सब झन अभी। हमर चरण भैया जी जो है घाम में तबला बजात हे, कैसे लगत हे अनुभव? बहुत अच्छा लगे बाबू कोमल, बड़ दिन में तोर संग संग हूँ बाबू। हाँ। मैं नहीं सोचे रहा 7-8 साल ज्यादा किसी का? ज्यादा हो गए, ऐसा टाइप के मोर संगत करे बाद मिल जाही। नहीं, लेकिन बताओ, ते अमर हो गए। ऐसा टाइप के संगत करे मिल जाही, महो भाग्य, सौभाग्य, हाँ, परम सौभाग्य राकेश भाई ला। हाँ। दीदी, वो हमार भांजी मतलब के तुम्हारे संग कलाकार, अब कलाकारी ना सालों साल देखे बहुत धन्यवाद, तहूँ धन्यवाद कोमल भाई और प्रकाश भाई, बहुत धन्यवाद। चलो, अब हमर राकेश भैया हा दो शब्द बोलही। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। तो बताओ भैया, घाम में अब मेहनत के फल एक दिन जरूर मिलथे। हाँ। ये बहुत सुघर गीत आय हमर आदरणीय श्री बिंदु जी के, अउ ये कायाखंडी भजन आय, जेला हिमानी दीदी हर अपन स्वर दे हे। अउ हमला आशा विश्वास हवे कि ये गीत हर हमर दीदी कविता वासनिक चैनल से डलना हे। आप मन हर एला बहुत मन लगा के सुनना। अउ एक बहुत अच्छा संदेशात्मक ये भजन आय। जय जोहार। जय जोहार भैया, जय जोहार भैया। तो ये हमर पूरा टीम हे। चलो आओ भैया, फोटो वाले आओ ना भैया। अच्छा, फोटो में मैं भी रहूं, काबर कि मैं भी तो भैया लेड़गा बने रहे हूं ना। तो संगवारी हो, अंततः हमर आज के पैकअप हो चुके हे और ये पैकअप शब्द ल सुन के मन में एक विशेष प्रकार के अनुभूति होथे। लेकिन खतम होइस ना, त मोला हाय लगत हे, एकदम खुश हो गे हों मैं हा। मनीष भैया तो बोल ले ज्यादा कट कट ले खुश हो गे। हैप्पी। खुशी से खा नहीं सकत हे, वो छुपात रही है एक्चुअल में। नारद मुनि। चलो, चलो। संगवारी हर कहाँ गर्मी हो जाथे पूरा। इधर मन के पैकअप हो गए संगवारी हो, लेकिन मोर पैकअप अभी बचे हे, अभी मोला यमराज देना। धूम तक।